प्यारे भक्तों, लक्ष्मी माता को यदि प्रसन्न रखा जाए तो आपके जीवन में कभी भी पैसों की समस्या नहीं होगी। आज के समय में हर कोई इंसान पैसों के लिए ही कार्य करता है। बिना पैसे के जीवन में किसी भी चीज़ को कर पाना संभव नहीं है। यदि इस समय आप आर्थिक तंगी से गुजर रहे हैं तो आज आपके लिए हम एक ऐसा मंत्र लेकर आए हैं जो लक्ष्मी माता को सबसे अधिक प्रिय है। इस मंत्र से दिन दुगनी रात चौगुनी वृद्धि आपके जीवन में होगी। पैसों का भंडार आपके घर, आपके जीवन में, आपके कारोबार व्यापार में, आपकी नौकरी में हर जगह लगेगा। यदि आप इस समय कर्ज में डूबे हुए हैं तो वह भी इस मंत्र से धीरे धीरे समाप्त हो जाएगा। आपकी आने वाली आगे की पीढ़ियाँ सुख शांति के साथ अपना जीवन व्यतीत कर पाएंगी। माता लक्ष्मी के इस मंत्र में बेहद शक्ति है जो आपको दिन प्रतिदिन अमीर बनाता जाएगा। बस इस मंत्र को आपको 108 बार प्रतिदिन अवश्य जाप करना है। जब आप इस मंत्र का प्रतिदिन 108 बार जप करेंगे तो लक्ष्मी माता सदैव आप पर प्रसन्न रहेंगी और धन का भंडार आपके घर में सदा ही बना रहेगा। यदि किसी कारण से आप इस मंत्र को जप नहीं कर सकते तो इस मंत्र को अपने मोबाइल में लगाकर प्रतिदिन चलाना है। ऐसा करने से भी आपको वही लाभ की प्राप्ति होगी जो मंत्र को जप करने से मिलती है। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं
सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं
सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सौः क्लीं ह्रीं श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः
सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सौः
सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं सः क्लीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।